माहौल बन चुके हैं यहाँ के। और ये साइड लाइन आप मन देख सकते हो, लगातार लाइन लगा के खड़े हुए हैं, अंदर लाइन में लगे हुए हैं हमन, और बहुत ही ज़्यादा भीड़ है यहाँ। माता लगातार एती मंत्र जपन करत हे और हवन के कार्यक्रम चलत हावे ऐसे, और भीड़ बहुत ज़्यादा हो गए तो हमन लगातार खाली भी करत हवन। देख सकते हो कैसे भीड़ यहाँ पे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं शिवम। आज आप मन ला लेके आ चुके हूँ कातरो। संगवारी हो, बहुत सारा अपन के कमेंट आत रहिस कि भाई कातरो कहाँ पास है, तो कातरो हावे अपन छत्तीसगढ़ के अंदर दुर्ग जिला के पास उतई नामक गांव हवे, वहाँ से मात्र 4 किलोमीटर की दूरी में कातरो है, जैसे कि आप मन देख सकते हो। संगवारी हो, आज हरे हवन पूजन, तो का कुछ खास माहौल होने वाला है वहाँ के, चलो आप मन ले जाके दिखाए के कोशिश करता हूँ। संगवारी हो, बहुत ही जल्दी 1 लाख सब्सक्राइबर कंप्लीट होने वाला है, तो बिल्कुल आप मन भरपूर मया दुलार देव। चलो आज की वीडियो शुरू कर। और साथ कैमरा में है भाई नीलेश कुमार। जय जोहार। लगातार गाड़ी वगैरह के लाइन लगे हुए हवे अभी कातरो वाले माता के पास जाए बर, तो चलो चल के दिखाथन आप मन ला वहाँ के माहौल। तो फाइनली हमन कातरो के अंदर एंट्री कर चुके हैं। अब चलो चलथन माता रानी के घर पे। तो संगवारी हो, माता रानी के दरबार के पास हमन पहुंच चुके हवन और यहाँ पे गाड़ी वगैरह के लाइन आप मन देख सकते हो, बहुत ही जबरदस्त लाइन लगे पड़े हुए हवे। और हमन आप मन ला लेके चलथन सीधा घर के तरफ। ये सामने घर का माहौल कोई मेला से कम नहीं है, जैसे कि आप मन देख सकते हो, सब तरफ भीड़ तो जबरदस्त लगे हुए हैं, काबर कि आज हवन पूजन होने वाला है, तो अभी स्टार्ट भी नहीं होए हवे, तो आप मन ला दिखाए के कोशिश करबो। और एक राउंड कैमरामैन से निवेदन, दिखाए के कोशिश करो कि कितना जबरदस्त भीड़ है। कोई मेला भी इतना भीड़ नहीं रहा, ऐसे टाइप से कुछ माहौल बन चुके हैं यहाँ के। और ये साइड लाइन आप मन देख सकते हो, लगातार लाइन लगा के खड़े हुए हैं, अंदर जाने वाले मन अंदर नहीं जा पावत हवे। तो चलो आप मन अंदर के माहौल आप मन ला दिखाए के कोशिश करते हैं। संगवारी हो, लाइन में लगे हुए हैं हमन और बहुत ही ज्यादा भीड़ है यहाँ। दुर्गा मैया की जय, मैया की जय, प्रेम से बोलो जय माता दी। तो संगवारी, यहाँ बहुत ही ज्यादा भीड़ है और ये देख सकते हो माता की झूला, आप मन ला दर्शन कराथों पहले माता के आज। चलो माता राम, चलो। तो संगवारी, कुछ इस प्रकार से माहौल बन चुके हैं यहाँ। जस्ट अभी आप मन ला माता के दर्शन करान, अब आप मन ला दर्शन कराबो कि यहाँ हवन होने वाला है। और फाइनली हवन के तैयारी जो है हो चुके है और माता अभी माइक पकड़ चुके हैं मंत्र पढ़े बर। और लगातार भीड़ देख सकते हो आप मन, जबरदस्त तरीके से भीड़ बढ़ते हुए। पूजां गृहाण सुमति, नमस्ते शंकर प्रिय। खड़े मत हो ना, खड़े मत हो। ओम आचमनीयं कर्तव्यं देवि, भक्तिं मे वाञ्छितां कुरु। चलो, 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 चलो। और ये माता लगातार एती मंत्र जपन करत हे और हवन के कार्यक्रम चलत हावे ऐसे, और भीड़ बहुत ज्यादा हो गए तो हमन लगातार खाली भी करत हवन। देख सकते हो कैसे भीड़ यहाँ पे। तो संगवारी हो, हमन माता के दरबार में और का कुछ माहौल है अंदर, आप मन ला दिखाए के कोशिश करे हों। हवन पूजन भी चालू हो चुके हैं, माता जी लगातार मंत्र उच्चारण करत हवे। कैसे लगिस वीडियो आप मन ला कमेंट सेक्शन में कमेंट करके बताओ। और संगवारी हो, वीडियो अगर अच्छा लगिस, वीडियो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो। मैं मिलता हूँ आप मन से कोनो दूसरा इंटरेस्टिंग वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।